छत्तीसगढ़ इकलौता स्टेट है जो स्टेट नहीं है। मैंने अपने दोस्त को बोला कि छत्तीसगढ़ के बारे में कोई नहीं जानता है। बोलता है, मैं जानता हूँ, झारखंड की राजधानी छत्तीसगढ़। मैंने बोला, वो रांची है। बोलता है, फिर छत्तीसगढ़ किसकी राजधानी है? और ऐसे एक दोस्त से मैंने पूछा कि छत्तीसगढ़ के बारे में जानती है, तो बोलती है, ये कौन है? इसे लग रहा है कोई इंसान है छत्तीसगढ़। मैंने बोला, ये एक स्टेट है इंडिया का। बोलती है, ये कब हुआ? फिर मैंने छत्तीसगढ़ के बारे में गूगल किया। गूगल ने मुझसे ही पूछ दिया, Do you mean Jharkhand? Chhattisgarh का एक ही चीज फेमस है कि वो पहले मध्य प्रदेश का पार्ट था। एक अंकल कहते हैं कि छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, बात बराबर ही है। हाँ, बात बराबर ही है, दोनों ही फेमस नहीं है। एक छत्तीसगढ़ी गाना है, ए पान वाला बाबू, ये फेमस है, लेकिन छत्तीसगढ़ वो फेमस नहीं है। ये बोलते हैं छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, लोग सामने से पूछ देते हैं, वो तो ठीक है, लेकिन तुम हो कौन? लेकिन इनका अच्छा हाँ दीदी, बन गे चुगला। भाई, एकर कहना है कि छत्तीसगढ़ फेमस नहीं, छत्तीसगढ़ ला कोन जानथे, कहाँ जानथे, कैसे, कुछ नहीं छत्तीसगढ़ के। अरे त तोला का टेंशन, तोला का टेंशन हुआ है? हमन छत्तीसगढ़ के रहवइया मन ला, हमन ला टेंशन नहीं है, त तोला का टेंशन? ते बने खा कमा अउ सूत, तेनो नहीं है। मतलब एकर कहे के मतलब छत्तीसगढ़ में ऐसे कुछ चीज नहीं है जेन थोड़ा बहुत प्राउड फील करे। अरे बहुत कुछ है मोर दाई, बहुत कुछ है। एशिया के सबसे बड़े यहाँ कोल माइंस है, स्टील प्लांट यहाँ बनथे, बहुत सारा जड़ी बूटी दुनिया भर के यहाँ एक से एक जंगल वंगल से यहाँ जाथे। बड़े बड़े कॉलेज, NIT, triple IT, IIT सब इहें हैं, बस इहों है। एम्स वेम्स भी यहाँ, मतलब बाहर से इलाज करवइया भी आते हैं। तोर तुरंते इलाज हो जी, तोर इतने गलत फहमी। गूगल करता हूँ तब पता नहीं चला छत्तीसगढ़। अरे वो तोर बाबू के नाम ला भी नहीं बतावा गूगल ह, लिख के देखते पहली कोन रहते हैं। अउ का कहिथे, हाँ, यहाँ के आदमी बहुत चाउर खाथे, त चाउर खावन चाहे कहीं खान, तोला का करे बर हे? हैं? तोला का करे बर हे? तोला यहाँ के मन एकदम मतलब झगड़ा वगड़ा नहीं करे, बाहर से कोई भी आके रह सकथे, कुछ भी ऐसे। अरे भाई, छत्तीसगढ़ ना एकदम भोला भाला प्रदेश नोनी है। यहाँ ते ककरो मर्डर करे ला आबे ना चाकू हंसिया धर के, त कहाँ ला नोनी कि पहली पूछे, हाँ, तोर मर्डर करे ला भी है कि मैं तो ले ना खा पी मर्डर करबे, ऐसे कि यहाँ छत्तीसगढ़ इसने जान रे। ले ना भात बासी खा ले, नहीं त ते मर्डर वर्डर करत रही, एकदम प्यार से ऐसे। भारत वारत के युद्ध होइस हे, भारत पाकिस्तान के, तो छत्तीसगढ़ वाले तो कोन है, तो तोला का टेंशन, तोला का टेंशन वो है? यहाँ फोकट फौजी मन जात होती बर बॉर्डर कोती है, तोर बाबू अकेला देखत होती वो। तोला छत्तीसगढ़ जाना ना, त ते ककरो बिहाव मा 3 दिन है, मड़वा के ना तोर गोड़ छोला नहीं देना, त ते नाम ला बदल देबे ते। तुमन का बड़े बड़े होटल वोटल में बिहाव माने माने, एती ते ककरो घर रही ना ते है। जब नाचबे ना, ज्यादा मत नाचबे, है ना। एक आज ना डोकरी ओकरी मन, मतलब ना देख रही ना कसरा कर, और ना ज्यादा नाचबे जो मत देख, आज कहूँ डोकरी के आगू में नाचत रहिबे, कहूँ डोकरी के सरा के ना कसरा कर दी ना, बैगा खोजत रह जाबे।